सीताराम मितान, सीताराम। या, सीताराम मितान, सीताराम। चला बइठ, कतका बेर के रेंगे रहे ते। बइठ, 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 बइठ। कइसे लइका मन नइ दिखत मितान? स्कूल गे हे मितान, स्कूल गे हवय। दाई बाबू घलो नइ दिखत हे। ओमन हा खेत गे हवय। अउ डौकी कहाँ हे मितान? बइहा हो गे हस का मितान? मितानिन नइ कहि सकस। देख मितान, तोर दाई, तोरो दाई, तोर ददा, तोरो ददा, तोर लइका, तोरो लइका, तोर डौकी, तोरो डौकी। तहूँ मितान एकदम बइहा पगला कस बात करथस, दिमाग ला चाट के रखथस। तहूँ एकदम फुलही डौकी कस मुहूँ ल फुलो के बइठ जथस मितान। ले, I am सुवारी। अच्छा, ये बता मितान, तेहा तो वहाँ का लेवइया रहे का जी? का लुहूँ कहत रहेस? हव मितान, बस लेवइया हवं, स्कूल में चलाहूँ। आय? स्कूल में चलाबे मितान? तोर बर सड़क नइ हे मितान? अरे लइका लोग मन तो रौंदा जही मितान। अरे लइका ऊपर नइ चलाहूँ मोर बाप, लइका मन ला डोहारे बर चलाहूँ। अच्छा, अब समझ गेंव मितान, पूरा बात ला समझ गेंव, अब समझ गेंव। अब का करबे मितान, डीजल घलो एकदम महंगा हो गे हवय। होवन दे, अउ महंगा होवन दे, जतका महंगा होना हे, ततका महंगा होवन दे। अच्छा, ये बता मितान, डीजल ला छीत के तेहा मरे के प्लान थोरे करत हस? अरे अड़हा गतर, डीजल में बस चलथे, बस, बस। अइसे का? हमर डहन के बस मन हा रोड में चलथे। अरे मोर ददा, बस में डीजल ला डालबे तभे त बस ह चलही। हाँ, ए बात ला ते सही कहे मितान। अब मैं पूरा बात ला समझ गेंव मितान, पूरा बात ला समझ गेंव। का थोथना समझे हस? समझ गेंव करत हस? ले, गुसिया मत मितान, अपन के मितान बर नइ गुसियाय। बस ला कोन चलाही मितान? मोर छोटे भाई हा। अरे, हमर डहन ड्राइवर मन चलाथे। No, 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 no. तुंहर कोत के नियम मन अलगे हे जी। हमला का करना हे, जइसना देस वइसना भेस। सब बात ला छोड़ रे मोर ददा, ए बता, कइसे ढंग के तोर इहाँ आना होइस, तेला बता मोला। मैं सुने हंव मितान, ते वहाँ बहुत बड़े बइगा हस कहिके। ए दे, तोला कोन फोकट के फोकट कहि दिस मितान? जबरदस्ती? तैं भले मत बता मितान, हम सब जानत हन। हाँ, मोला कुछु नइ आय मितान, कोन जन फोकट के फोकट ए बात ला कोन चौकअप कर दिस ते। वाह, हमर गांव कोत तो तोर एकदम नाम चलथे मितान। या, कइसे जी? वहाँ जाने माने बइगा हे कहिके। अच्छा, ये बता मितान, तुंहर कोत मोला का के बइगा हे किथे? लइका होवाय के। कहाँ ले सुन डरे मितान, ए फोकट के फोकट बात ला। सही बात ताय जी, हम खुद जानत हन, बताए के जरूरत नहीं है, हमला खुद पता है। कैसे? अच्छा ये बता मितान, जब तोर बिहाव होइस हवय मितानिन सन, त मितानिन ला के साल हो गे रिहिस हवय? ओला 20 साल। हाँ, 20 साल। हाँ तो सुन, 20 साल ले मितानिन के लइका नहीं होय रिहिस हवय। अउ जैसे तोर सप्पड़ परिस बैगा के, तोर घर में बिहाव होके आइस, एक साल नहीं पुरिस, टूरा लइका हो गे। एकरे पाय के किथे, जब भी कहूँ अपन संगवारी बनाना हवय, ककरो संग कहूँ मितानी करना हवय, तो देख ताक के मितानी करना चाही। काबर? यदि कहूँ हमर मितान ह भोको लोलो रही, त हमला वो का रास्ता बताही? अउ भर के दिमाग ला खराब कर दिही। तो आप सब झन से निवेदन करथों कि आप मन जब अपन संगवारी बनाहू, अपन मितान बनाहू, तो बने देख ताक के बनाहू, नहीं ते मोरे कस तहू मन ला पछताए बर परही।